कका सुन ना। का हो गे रे? 5000 देते कहत रहेंव। अतेक पइसा का करबे? वो का हे ना, मोर भाई हे ना, गन्ना रस बेचहूँ कहत रहिसे, त ओखरे बर ठेला अउ मशीन लेतेंव कहत रहेंव। ले ना, चल ना, सेठ में मांग लेबो, 10 दिन के बाँचे हो जाही 5000। हाँ, मोरो 5000 बचे, चल ना मांगबो। रुक ना, लंच में जाबो। चलो रे, छुट्टी हो गे लंच के। ओ दे, लंच तक हो गे, चल ना जाबो। हाँ, चल। सेठ। का हो गे? हमर पइसा लेते कहत रहेंव। आज तो 10 तारीख हे ना? हाँ। तो 30 तारीख के मिलही। देख ना सेठ, दे दो ना, का हे ना, वो मोर भाई बर ना गन्ना रस के ठेला खोलना हे, त ओकरे बर पइसा चाहिए रहिसे। एक बार बोल दिया, समझ में नहीं आय का? चलो जाओ बे, साले गरीब हो। चल भई देवा, चल। कका रुक ना, मैं मांगत हँव, कका रुक ना, देही गा। अरे वो नहीं दे रे, छोड़ हटा। अरे यार, अपने पइसा ल मांगे ल गेन, साले कुकुर कस दुत्कार के निकाल दिस, ऊपर से गरीब मन के बेइज्जती करत हे। गरीब मन त का हो गे, अपने मेहनत के कमा के खात हन, ककरो चोरी करके थोरे खात हन। छोड़ भई देवा, चल भात खाबो। नहीं, अइसे नहीं छोड़ँव मैं, मोर बेइज्जती करे ना, साले बदला लहूँ मैं। हेलो। हे दादा, दादा, काका नहीं बाँचत, नहीं बाँचत। अरे तो कुछु नहीं होय रे, चिंता झन कर। अरे का हो गे बे? दिखत नहीं हे, माथा फूट गे हे, इलाज करवाना हे, जल्दी पइसा दे। कतका लगही? अरे कम से कम 15-20 हजार लगही, जल्दी दे। ये ले। चल देवा, मिल गे पइसा, चल। एक तो पइसा, 200 गाड़ी वाला ल दे देबे। हाँ। बोकवा का देखत हस सारा, हमर पइसा नहीं देवत रे। तो वो डटा रे।